हमर नींबू ला हो गिस हे 8 दिन रखे रखे। और ये देखो मिर्ची पाउडर 3 चम्मच। और नहीं दिखा। बस 4 चम्मच। संगवारी हो, सब्सक्राइब करो मोर चैनल ला और दबा दियो घंटा ला, ताकि आप मन ला सबसे पहले मोर वीडियो देखे बर मिले। चलो, आज हमन बनाबो। हाँ, आज बनाबो हमन मोर तरीका से नींबू के, का कथे, अचार। 2.5 किलो नींबू तोड़ना है, वैसे कछु काम के नहीं है तो तोड़ना है। अब एला रेसिपी बनात हूँ। ये वीडियो अपलोड होही 8 दिन बाद। नींबू, नींबू, नींबू। ते जो बनाए बड़खा माँ, किसे बनाथे नींबू? नींबू के अचार। अरे नहीं, एक ठी नया तरीका है, मैं ओमे, हाँ, नमक डाल के ना, हाँ, ओला रखना है 8 दिन तक। तो चलो, ये रहे नींबू, एला हमन तौल लेबो। हो, चलो, लगभग 1 किलो है, है ना? तो 1 किलो है ये वाला। हमन ला तोड़ना रहिस 2.5 किलो, और मोन अंदाजा लगा के ना एकदम परफेक्ट 2.5 किलो तोलाए। मतलब ये होगे 1 केजी, यहाँ है हमर 1.5 केजी, ये देखो 1.5 केजी नींबू, मतलब टोटल है 2.5 केजी। अब एमे किया जाही अगला प्रोसेस, ओकर बर देखत रहो। एकदम स्पेशल वाला छत्तीसगढ़िया वाला डिश। कहाँ गिस रे मोर नींबू? एक ठो छत्तीसगढ़िया नींबू के मसालादार अचार। तो चलो, ये नींबू ला धो ले हन। ये हमर 2.5 केजी नींबू। अब एला, ये हमर हथियार, एला गांव में कथे पौंसुल, गांव के मनसे मन। तो एमे एला काटा जाही चार चार टुकड़ा करके। अब दिखाबो काट के। ओहो। जैसे कि नींबू है, तो जैसे कि ये डंठल है ना ऊपर साइड में, ये देखो इस साइड में, तो एला पकड़ना है और ये नीचे ला पकड़ना है, तो इस टाइप से काटना है लंबा, इस साइड से काटना है। ये देखो, हमर हस्बैंड जी नींबू काटत हे। का बनाई हो जी पतिदेव? बताओ, बताओ। तुहर बर खट्टा खाए बर। ओहो हो, मोर बर खट्टा खाए बर। वैसे मोला नींबू के अचार ना शादी से पहले उतना नहीं पसंद रहिस, पर अब ना बहुत ज़्यादा अच्छा लगथे। मैं तो एक दो पीस ऐसे ही खा लेता हूँ। एकर रेसिपी का है बताओ? हमर रेसिपी, मोर रेसिपी नो है, मम्मी के रेसिपी है। ना, एला उबाल लेथे, उबाले के बाद, लेकिन अच्छा तरीका है, मतलब नींबू ला उबाल हल्का सा उबाल लो, फिर काट लो, फिर नमक, मिर्ची और जो भी मसाला डालना है डाल लो, और एक दिन में तैयार, जाके धूप में रख दो, खत्म। लेकिन ये तरीका कुछ नया है। ये ना आपके ससुर जी के तरीका है। और जो, लेकिन ना, नींबू के ससुर अभी बनी नहीं ना, ये मोला कभी बताई भी नहीं कैसे बनाथे करके, समझ में आथे? ए, हमर तरीका, हमर। तो देखो, ये चार चार टुकड़ा हो गिस ना, एला काट काट के मस्त चार चार टुकड़ा डिजाइन करके बना दिया गिस, देखो। चलो, तो ये अब काट के रेडी। ये बर्तन में आधा हो गिस, मतलब ये 2.5 किलो है टोटल में, और बाकी ज़्यादा कम भी बना सकत हो, ओकर हिसाब से नमक डालना है। बाकी 2.5 किलो बर हमन डिसाइड करे हन आधा केजी नमक, ठीक है, 2.5 केजी में आधा केजी नमक। चलो डाल दो तो, चलो मैं डाल देता हूँ, चलो। ये देखो, ये हमर नींबू कट के चार चार टुकड़ा में काटा गिस है, ठीक है। अब ये है नमक, अब एला डालना है, फिर मिक्स करना है। एला डालो, एला, चलो, एला पूरा डालना है वैसे। एला मैं तौल के लाने हूँ आधा किलो। तो चलो, अच्छे से मिक्स करो, रुको, मिक्स कर लो कि एक बार ही डाल के मिक्स कर लो तो। हाँ, चलो, नीचे डालो, अब फिर से डाल लो, चलो, सब साइड में डाल लो। नहीं, कोई कोई साइड में ज़्यादा हो सकत है ना, तो ये देखो, एला हाथ से भी कर सकत हो, लेकिन हमर करा ये हथियार है पहने के, तो फिर क्यों ना इस्तेमाल करे जाए, नहीं तो नींबू काटे टाइम में कहीं चोट वोट लग गिस होही तो फिर दिक्कत हो जाही। बस जितना काफी है। नहीं, डालो। हाँ, गुड गर्ल। दिखा दे ऊपर में। आगे करो ना। अब दिखाओ, ये देखो, हैं? ये दे, नमक और नींबू ला मिलात हे, नींबू अचार। एक ठिन दो तो अच्छा देखूँ। हाँ। मुँह में पानी आ गया इसमें। ये दे। चलो, पुरखा ले। देखो, मोर प्यारा प्यारा अचार, डिलीशियस। अब बाकी के प्रोसेस मैं बाद में बताहाँ, काबर कि पहले बता दूँ तब वीडियो ला पूरा नहीं देखे ना। चलो, ये नमक कर लें। अब एला रखना है 8 दिन तक ढक के, लेकिन क्या करना है, एला हर 2 दिन में चम्मच चलाना है ना, मतलब कि काबर कि ये जो नमक है वो पिघल के नीचे चल देथे, तो एला हर बार थोड़ा सा पलट पलट के एला पलटना है हर 2 दिन में, है ना, मतलब 8 दिन तक, मतलब 4 दिन पलटना है तो 2 दिन में। ओकर बाद में आठवां दिन या नौवां दिन में या सातवां दिन में का करना है, मसाला डालना है। और कौन कौन से मसाला डालना है, मैं तो बाद में बताहूँ, 8 दिन बाद आगे बताहूँ दोस्तों। तो देखी, चलो फिलहाल एला कुछ नहीं करना है, सिंपल से एला हल्का हल्का हवा मिले टाइप से, मतलब एकदम पैक नहीं करना है, एला ऐसे कर देना ताकि हवा भी पड़त रहे। और अंदर में रखना है घर में, धूप में रखने की जरूरत नहीं है। और हर 2 दिन में चम्मच चलाना है या तो हाथ चलाओ। चलो, अब हमर मसाला ला हो, इस मसाला का तो हमर नींबू ला हो गिस हे 8 दिन रखे रखे। और ये देखो मिर्ची पाउडर, मिर्ची पाउडर का मिर्ची, सूखी मिर्ची ला, तो ओकर बीजा निकालल हे। ओकर बाद में यहाँ पे हमर मसाला बनाए बर हे इलायची, एला का कथे? जीरा। जीरा, अजवाइन। अजवाइन मिल जाथे 5-10 रुपये में। और एला कथे, का कथे? लवांग। लवांग। तो इतना कुछ है। एला पहले हमन ला भूनना है आग में, मतलब कि वो तवा में। चलो देखाबो थोड़े थोड़े। एला नहीं भूनना है मिर्ची ला, और एमे कोई भी तेल यूज नहीं करे, है ना जी? हाँ, तो ये रेसिपी मोर है ना, तुमन क्रेडिट मत लिहो, है ना? हाँ, मोर स्टाइल से बनता है। अतरी ला भी थोड़े से हल्का हल्का आंच में फ्राई करना, भूनना है बिना तेल के। और अचार में एक भी वो नहीं डालना है ना, का तेल, ना तो सरसों, ना रिफाइन, ना कछु नहीं डालना है तेल। बिना तेल वाला नींबू के अचार बना के बताओ तुमन ला, मस्त वाला। हाँ, देखो बैठे हैं। और ये देखो हमर नींबू के पेड़, जो देख चुके हो, आधा नींबू खाली हो चुकिस हे थोड़े से, फिर पकना शुरू होइस हे, बचे खुचे हे। अब बाकी ये रहे हमर नींबू, 8 दिन से पड़े। एमे देखो, ये वो भी निकलिस हे, मस्त पानी पजरत हे। देखो, ये देखो रस्सा, मस्त दिखत हे जी। ठीक है, ये देखो, मस्त रसा निकलिस हे, मतलब ये नमक भी डाले रहे ना, आधा केजी नमक, एकर वजह से। अब एमे हमन ला मसाला ला अच्छे से तैयार करके एमे डालना है, फिर कम से कम 1 या 2 दिन और रखना है, या तो डायरेक्ट डब्बा में भर सकत हो, लेकिन हम कम से कम 1 दिन और रखबो, ठीक है, 1 दिन और मसाला डाले के बाद में। एमे कोई तेल वेल यूज नहीं करल है, कोई भी कुछ भी तेल नहीं यूज नहीं है, बस ये नमक के पानी होही और ये नींबू के रस छोड़थे ते वाला। बढ़िया लटपटा हो गिस हे, मस्त दिखत है, एकदम टेस्टी वाला, यम्मी। चलो, अब कढ़ाई चढ़ गिस हे, एमे कुछ भी नहीं है, तेल वेल कुछ नहीं डालना है, नॉर्मल सा कढ़ाई और हल्का सा आंच करके ये जो भी दिखत है ना, अजवाइन, जीरा, ये सब ला पहले ये दोनों ला डाल दी, ओकर बाद में बाकी ला, मतलब हल्का हल्का आंच में एला हमन गरम करबो, मतलब थोड़े थोड़े। ये मिर्ची ला नहीं डालना है, एला अलग कर देबो, एला डाल दी। फिर ये अजवाइन और जीरा ला भी डालबो। जब तक खुशबू ना जाए तब तक एला वो करना है, ओकर बाद में हमन एला आगे बतात हूँ का करना है। थोड़ा सा और थोड़ा कम कर दिया जाए आँच ला, ताकि जल ना जाए हमारा मसाला। धुआं निकलना शुरू हो गिस हे, तो फिर एला भी डाल दिया जाए। एला ऐसे चलाना है हल्का हल्का। बहुत जहरीला खुशबू आता है, एकदम जहरीला वाला खुशबू आता है जी। सुन ना, तोर नाक भर जाही, तोर सर्दी भाग दी। कितना मस्त है। हाय, हाय, हाय। चलो, मसाला के खुशबू आना शुरू हो गिस हे, हल्का हल्का धुआं निकलत हे मसाला से। अब एला गैस बंद कर दिया जाए, गैस बंद कर दे। अब एला थोड़े से बर्तन में निकाल लेबो एमे। चलो, अब ये हो गिस, और अब एला थोड़ा फोड़ना है, एकर बीजा बीजा निकालबो, और सिर्फ बीजा ला यूज़ करना है, एकर छिलका ला फेंक देना है। जैसे कि ये देखो, एकर छिलका ला हटाना है, एला छील छील के डालना है। ओकर बाद में एला हमन पीसबो मिक्सी मा। तो चलो, ये रहे हमर नींबू के अचार और ये रहे हमर मसाला। एमे मिर्ची पाउडर भी डालना है तो डाल सकत हो, थोड़ा ज़्यादा तीखा करना है तो, काबर कि मिर्चा के पाउडर, वो मतलब डाले हन सूखी मिर्ची वाला बीजा, बाकी ये भी डाल सकत हन। और ये है मसाला के गुंड़ा, जो कि अभी पीसे नहीं, डाले हुए दे बाहर में है ना, एला में डालना है। मिर्ची के हो जी। त अरे ओला नहीं डाले हो, भुला जात रहे मैं। लेके आओ। चलो, ये मिर्चा के बीजा निकालल है, सूखी मिर्ची वाला, एला भी एमे मिक्स कर दी। ओकर बाद में मिर्चा कितना डालना है एला, कितना तीखा चाहिए? 1 चम्मच और 2 चम्मच और सब्जी खाते ना, एक ही नहीं खात मन। 3 चम्मच और नहीं है तीखा। बस 4 चम्मच। इनकर का बोलो, चलो एला मिक्स कर लिया जाए, अपने हाथ ला मिक्सी बना के एला घुमाया जाए। ये देखो, ये देखो, मिक्स, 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 मिक्स। ये दे मिल गिस। पहले गुंड़ा डाल दे रहे, भी मिक्स हो जाती है ना। बाकी कोई बात नहीं। अब ये हो गया मिक्सिंग। अब एला हमन डालबो एमे, हमर नींबू में। ये देखो, ज़्यादा मसाला थोड़ा हो जाही, नहीं है ना? को एक घा चम्मच चला लिया जाए। मिर्ची पाउडर कम हो जाही। सही में? और डाल दो। और डाल दो, कोई दिक्कत नहीं। हरी मिर्ची भी काटना, डालना नहीं, नहीं, नहीं। तो काट के डाल। नहीं डालन, हरी मिर्ची नहीं डालन। स्पेशल दिखता है, मस्त। एको चम्मच डाल देते, बाकी तीखा हो जाता मत। 1 चम्मच। बस, बस, मैं नहीं चाहता हूँ कि एकदम तीखा हो जाए और सिर्फ एक ही खाई हो वाला। चलो, मसाला डाल दिया गया। अच्छा, चिपके रहिस एमे। चलो, पूरा मिक्स कर दिया जाए ऐसे। हाँ। तो फिलहाल हमार अचार तैयार हो गए है। बाकी मन ला अउ मिर्ची डालना है, ऐसे करते हैं, वैसे करते हैं, वैसे करते हैं। तो और एक तरीका जो इनका तरीका से नींबू अचार बनी ना, तेला अलग से वीडियो बनाबो। फिलहाल ये टेस्ट करके बताना है, बाकी चलो। अरे डाल दो मिर्ची। चलो, टेस्ट करके बता दो एक ठो। मिर्ची पाउडर डाल। चलो, एक ठो देता हूँ, गिफ्ट करा दो। चलो, एक ठो। चलो, एक पीस मिली। चलो। हा, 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 हा। निगल पैसा हर। वो नहीं पूछल मैं, स्वाद पूछे मैं, आंसर का का देत है, समझ में नहीं आया, मतलब, ठीक है, नहीं है। ये का है? कड़वा लगिस। मैं बताऊंगा का लगत है स्वाद। एकर जवाब रहिस का, कड़वा लगिस, ताहे का, फला लगिस, ढिमका लगिस। खा के बताओ, खा के बताओ मला स्वाद। आपका मुंह का डिजाइन देखूंगी मैं। चलो हम बताता हूँ कैसे लागत है। मस्त है। मस्त लागे। नहीं। बस ये छिलका है ना, थोड़े से निकल पाए, पता नहीं ठंडी के दिन होही, ओतेकर होही, मतलब कम से कम एला 10 दिन बाद मसाला डालो, एला कम से कम और 2 दिन हमन ला रखना पड़ही, काबर कि धूप में भी रखना पड़थे। और डब्बा में भरे के बाद में धूप में रखबो, पहले एला छिलका हर अच्छे से निकल पाइसे। और अंदर के वो भी। टाइम लगे थोड़े से, 2 दिन और रखना है। मतलब मस्त है। हाँ। यार ना, खाना के साथ मस्त लगी। सुपर। तो चलो, फिलहाल अचार बनाए के टेक्निक रहिस, जो कि आप मन भी बनाना चाहत हो तो बना सकत हो, ट्राई कर सकत हो। और फिलहाल एला अभी थोड़े से नहीं गल पाइसे, मतलब अच्छे से गलही तो थोड़े से टेस्ट ज़्यादा आही, बाकी फिलहाल टेस्ट अच्छा है, काबर कि मसाला ला भी तुरंत डाले हैं ना, तो फिर भी टेस्ट आथे, लेकिन उतना नहीं आ पाता जितना आना चाहिए। तो 2 दिन और रखना है ऐसे ही खुले में, मतलब एला ढक के, ये बर्तन में एला ढक के रखना है बस ऐसे ही हल्का सा, और 2 दिन बाद में एला डब्बा में भरना है। ओकर बाद में खा सकत हन अच्छे से, पूरा खाना के साथ में खाओ, मस्त टेस्ट। और थोड़ा तीखा करना है तो और मिर्ची डाल सकत हो, काबर कि उतना भी तीखा नहीं लगिस, शायद मिर्ची पाउडर और डालना चाहिए। ठीक है, चलो, अच्छा लगे तो लाइक कर दो और सब्सक्राइब कर दो चैनल ला, ठीक है। और एक नींबू के तरीका है जो शायद तक तुहर भाभी ला पता है, तो उनकर हिसाब से बनाबो। मोर ससुर जी और तुहर भाभी के एक नया तरीका, जो कि नींबू ला चार टुकड़ा काटो, आधा आधा करके, मतलब बिना कटे पूरा, ओकर बीच में मिर्ची और नमक ला डाल के ओला बंद करे वाला सिस्टम। अब समझ में नहीं आत हे का का कहत हूँ, बाकी एमन बना के बताई। ये रे, ठीक है, है ना? चलो, और इनके रिएक्शन से दाद देना पड़ी, मतलब बेइज्जती करे में कछु कसर नहीं छोड़े। चलो, कड़वा लगत हे बोलत हे, तो कड़वा भी लगही ना, पूरा निकल पाइसे थोड़े से। अब नींबू के छिलका है, थोड़े से अब नी गलिसे, नी पकिसे। पूरा गलही, पूरा बकही, तेकर बाद टेस्ट करे बर बोले है ना, पहले से काबर करात हव? हाँ, तो अभी से टेस्ट आथे। गलिसच नहीं है, पकिसच नहीं है, टेस्ट कर। और चलो, कमेंट करके बताओ, अगर समझ में नहीं आइस तो ओकर रिप्लाई भी मिल जाही। और अगला कुछ जानना है और कुछ के बारे में तो फिर जरूर बताओ। चलो, धन्यवाद, सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो और अगला वीडियो बहुत जल्दी। चलो, बाय बाय, टाटा। अगर अच्छी लगी तो वीडियो को लाइक कर दो, चैनल को सब्सक्राइब कर दो और